राम राम चाची, मैं तो ठीक सूं, थारी सुणाओ। आज तो घणी ए वार होगी, तड़के काम में इतना हो जा है। दिव्या। हाँ भाभी। ठीक सै? राम। राम राम। नू चाणचक? के बात, मेरा घर आ कोनी सकदी मैं? ना ना, या बात कोनी, कोडे बा तेरा ही घर सै, पर नू है फोन ना करया ना तन्नै, ना तेरा भाई चला जाओ अड्डे पै लेण ती। ना, मैं आपे आ जाऊंगी, पर नू बता, तड़की तड़की कड़ै भागी जा रही है? दिव्या, स्कूल में जाऊँ थी, बाळकां नै पढ़ाण लाग गई मैं, नौकरी करूँ स्कूल में, प्राइवेट में। अच्छा, तू कद तै जाण लाग गई? 2 महीने सारे हो गए। क्यों, माँ नै बताई कोनी? ठीक सै, जा, माँ तै तो आपे बात कर लूंगी मैं। ठीक सै। बता दीप, के कह है, क्यों आड़ै खड़ा कर दिया गाम में, तपा दिया? पाट्या बेरा, लागी तपत किमे इस पेट कै। तो क्यों जमा ए शर्म तार राखी तन्नै? तो शर्म तन्नै तार राखी, मेरी सासू बतांदी कोनी है। अच्छा, ताश खेली जा उड़ै, सीळी बाळ लागी रहै, तन्नै भरया भरया हुक्का मिलै, पीण नै तन्नै पाणी मिलै। गाम देखिए, फ्रिज तै ही जा रह्या सै, म्हारी हर छाती सै, उरै गेर दे किमे टाण, बड़ जावां तो इसमें पंजे मारे जळ के खोपड़ी म्हारी बळगी। ये बात तो फेर भीतर भी हो सकै सै, छां में भी हो सकै सै। भीतर कर लियो है ना, तो तन्नै बेरा के पाटै रे, हाँ, गाम या चीज हो सै। बेरा, दिव्या। दिव्या। राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। और आगी? ठीक सै? हाँ बाबू, ठीक सूं मैं, थारी सुणाओ। ए, हम तो ठीक सां। सासू ससुरे ठीक सैं के तेरे? मेरे घर में तो सभी ठीक सै। और नू बता, ये भाभी कद तै जाण लाग गई? भाभी कद तै जाण लाग गई? लाडो, के बात होगी? अर कित मिल गई तन्नै? आज वा साची लेट हो रही थी, जिद मिल गई होगी। के करां बेटी, देखिए घर के हालात, ना जाओ तो और खावां के? सुणन कोनी लाग रही के तीसरे दिन के के केस होण लाग रहे हैं? क्यां के केस? ना बहुआं नै नौकरी करण खातर भेज्या कर। इसी ना एक के सारी जनता एक सी सै। बाबू, जनता अपणी सी बहू कोनी बेबे तेरी भाभी। बाबू, भाभी तो इसी कोनी, लेकिन घर तै पां बाहर काढ दिया ना, हवा तावली लाग जाओगी, बिगड़ जाओगी, फिर थारा कह्या भी कोनी मानेगी। हाँ बेटी, तै घर नै पां को टेक्या ना, जै पहलां तू ताती तावली होगी, नू ना कह्या कर किमी किमी, ठीक सै? दिव्या, आई सै बेटी, किमे चाह पाणी, अर चाल। थोड़ा सा तळै बैठ जा पंखा तळै, चल मैं ल्याऊं बैग। ठा लियो बैग। लागी ज्ञान बांटण नै बड़दी। और गिरवा दूंगा, टाण टाण के गिरवा। तै कोनी गिरावै, मैं मर जाऊंगी ना जिद पड़ जाएंगे आपे। मन्नै ताण दे रे, एक टांग नू नै बांध दे, एक नू नै बांध दे, हाथ बांध दे। इतना 20 छाया हो जाएगी। इतना 20 फुटा कोनी ना, वो काम भी कर दियो तेरा मैं, जा। बस यो काम कर देगी, कर दे काम करण के। तू जा सै के उरै। भीतर बड़ जाएगी के? ना बड़ी तो फिर के लेगा? तेरी खाल तारूं, तेरा घणी देर होई तेरा। आजा, मेरी सासू की नो कोन्या। मैं को बेइज्जत आदमी। बड़ जा भीतर रे, बढ़िया रहेगी। एक आध और मारूं? म्हारा इतना टाइम क्यों नहीं लिया हुआ है? सत्यानाशी माणस। भाग, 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 जा, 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 जा। चले जा लुगाई तू। और भी सै, सांस कोन काढै। कंठा मान माणस साथ कर रहा सै। फिर तेरे बाप नै कह दे, लमेट के ब्याह दे किते। ले बेटी, पाणी ले ले। इब या खातरदारी तन्नै करनी पड़ेगी, तेरी ड्यूटी लाग गई। ये तो फिर के जुल्म हो गए, के पटमेली पड़ गई? अर मेरे तै नू कहूँ थी भीतर जाकर बैठ जा, पंखा चला ले, लाइट सै आड़ै। आज ये आग लागी, वही गेहूं गेहूं कटैं बेटी। क्यों, 2 महीने हो गए तेरी बहू नै जावती नै, इन्वर्टर क्यों ना लगवाया? ओहो, गाम बसे कोनी, मंगते पहले ही फिर गए। सुहाण पहले ही कोनी, सारे काम होंगे, समय ही फल मीठे हों सैं। तो माँ मन्नै कौन से मांग लिए, तेरे घर में लगाण की कहूँ हूँ। ये तो म्हारे घर में सै, हमें भी जना का। रहण दे। तेरी तो राम राम। मन्नै कितने फोन कर लिए तेरे धोरै, ना तो तन्नै मेरा फोन ठाया अर ना तू मन्नै लेण आया। ओहो, एक बात आ बेबे, तेरा भाई बिजनेसमैन कोनी, जमींदार सै, अर जमींदार के काम में ना तो फोन संभाले जांदे अर ना टेम बिचारया जांदा। बेबे, फोन तो रह गया था कोठड़े में, अर मैं जा रहा था ट्यूबवेल पे, आके देख्या, मैं हो, 2 घंटे हो लिए फोन आए नै छोरी कन्नै, जांदे किमे न किमे सुणावैगी। जै म्हारी तावळ में आया था, मैं जे नहीं आई होगी ना, तो जाके अड्डे पर तै ले आऊंगा। अरे, एक बात और बताऊं एक तन्नै? बता। सारी हाण ना गुस्सा नहीं रखा करैं। उड़ै भी नू माटी कूट दी होगी तू बटेऊ की। देखण जा है? हालात तो बतावैं हैं। हालात के बतावैं, किमे फालतू नहीं बोल रहे हैं। कोई बात कोनी, नू बता, केले ले आई है अक अंगूर ले आई है? खा लिए, बैग में अंगूर भी सैं अर केला भी, पर मन्नै नू बता, तेरा हाथ टूट गया के? हाथ के टूट गया बेबे, मैं तो जाऊँ ना वहाँ 70 रुपये दर्जन है केले लेके जाऊँ, और अंगूर 150, और यहाँ वो ले आऊँ छोटे छोटे, लोगों की मारे तो इतने बाजार में मिले भाई। अरे बेरा सै मन्नै इसकी सासू और दर्जन बताओगे 80। इसकी सासू भी भाई पाँच सौ कोन कह दिया करैं, 10 की ले जाओ दर्जन, वो लेके आई। चुप हो जाओ, जो बात पूछ रही मैं उस बात का जवाब दे। के? तेरा हाथ टूट ग्या के, कमाणे बस की कोनी तेरा, जो बन्नो भेज दी तन्नै घर तै बाहर? ओहो, नू बता, या घर गृहस्थी की गाड़ी एक तै चाल पड़ेगी के, आंगा तो दोनुआं नै लाणा पड़ेगा। अच्छा, फिर तो मैं भी तेरे जीजा नै जाके कहूँ कि मैं भी कमाण जाया करूँ घर तै बाहर। फिर सही तो सै। कमाण नै के तू तगारिया बणेगी बेबे, जे तेरे में किमे काबिलियत सै तो तू कर ले। अर आजकल तो ना डिजिटल जमाना आ रह्या है। फालतू ना बोले, अर कित्ते डिजिटल जमाना कोन्या, वा थारे सारे के सिर पै हाथ फेर जावैगी, फिर आड़ै बैठा रहिए। माँ, वा जमीन भी छूट गई ठेका आली तो, घर घर के बोवांगे भी तो। अर बेबे, साबत साल है ना, यू खर्चा कितना होगा? अर नू बता, तेरी भाभी गलत नी, काम ए तो करे है, बालकां नै पढ़ा के आवै है, 2-2:30 बजे उल्टी आ ले है, सवेरे घर का सारा काम कर जावै है, आड़ै ठाली बैठी रहोगी ना, तो माँ की अर उसकी रोज लड़ाई होगी, कुण पंचायत बिठावैगा? भाई, किल्ले क्या छूट गए? आपां तो 28,000 रुपया में ले रखे थे माँ, 35,000 रुपये लगाणी आ गया। इब अगला तो किल्ले उन्हें नै देगा जो दो आने सुथरे देंगे। ठीक है भाई। घर की लक्ष्मी नै बाहर भेजोगे, ओळे तो थारे लागेंगे। ये क्यां में ओळे लागे? छोरी की फीस भी फ्री है। अच्छा, इब तेरे बस के बालक भी पढ़ाणे कोन्या और ना यो घर खर्चा चलाणा। अपणे हाथ ठा दे ऊपर नै, न्यू कह किमे बस की कोन्या। 12,000 ल्यावै सै महीने में, ठीक सै, अर 12 काम लिकड़ै सै। तन्नै के बेरा, तै तो भोली भोली बात मारै सै, सरकारी बटेऊ मिल गया। जब 12 ही काम निकलते ना माँ, यो ढूंढ भी बणा लेती तू। तो फिर इब्बे तो लागी सै। केले, केले। तन्नै इसे केले खुआ दूंगी मैं, न्यू कह रही डबल कमाई थोड़े ही दिन खाओगा। ए, जबान संभाल के बोल एक तो। बोलण गलत कोनी बोल रही माँ मैं, ठीक सै? और जे या बात सुण तो मैं आणा बंद कर दूंगी थारे घर नै। ओहो, कुण आण की कहवै बेबे तन्नै अर कुण जाण की कहवै है, तेरा घर सै। तो इब लागी रही इस काम के, इब तेरी ड्यूटी या ही रहेगी, सारा घर का काम करी जी, बन्नो तैयार होकर चली जाया करेगी। तो बेटी के बात होगी, वा भी सारा दिन काम करके आवै सै, वा के ठाली बैठ के आवै सै। बुढ़ापे में कोनी बणेगा तेरे पै। बेटी, इतनी तावली क्यूकर आगी आज? माँ, वो हाजरी लवा आई मैं, दिव्या आ रही थी ना, तड़के आंदे आणी गाल में मिली थी मेरे तै। अच्छा ठीक सै, तो न्यू करिए, सवेरे भी रोटी कोनी खा के गई थी, और तू रोटी खा ले। ठीक सै माँ। रोटी बाद में खाइए, पहले मेरे खातर एक कप चाय बना दे। किसी बात करै सै बेटी, ये सवेर की निर्णा बासी जा रही सै। इसका हाड़ कोनी टूट रह्या, जा। कोई बात ना माँ, मैं चाय बना दूंगी, फिर के बात होगी, 2 मिनट का काम है। ये चाय तो मैं बना दूंगी, तू रोटी खा ले ने। माँ, चाय या ही बना के लावैगी, और भाभी घर का काम करके जाया कर। तो तेरा किमे सुख होणा चाहिए। तो दिव्या, करके गई थी मैं सवेरे काम, माँ के काम रह गया था? चून की मैंने कही थी आए पासे पीस लूंगी मैं। क्यों बेटी, मेरे के हाथ कोनी? अर तै के ठाली बैठ के आवै, सारा दिन मगज थोथा कर दे सै, तै इसनै के बेरा? बेरा सै कितना के काम करै सै, जा, इब परस नै धर कर फटाफट चाय बना दे मेरी खातर। ठीक है दिव्या, इब ले। हाय, तेरे तो जमा ए दिल में दया धर्म कोनी। इतनी कट्टर क्यां तै हो रही सै, तन्नै तो बता दे। माँ, या बहू सै, जितनी इसनै बना कर रखेगी नी इस ढाल, या सिर पे चढ़ेगी तेरे। इसनै राख जूतिया की नोक पे। या कित्ते ना सिर पे चढ़े, ठीक सै। अर मेरे बहू सै नी इसी तो किसे के बहू भी कोनी। कदे स्यामी कोनी बोली सास तई। तू ही रोओगी मेरे आगे, फिर बुढ़ापा में आड़ै टूक भी कोनी मिलना तन्नै। हाँ ठीक सै, जा, वा चाय बन गई होगी, पी ले। इतनी तो तावली सै, वा बना देगी। बैठक में बैठी हूँ मैं, ल्या देगी। हाँ, इब बैठक में बैठी नै देखी जागी तो ना भूखी बाणी नै। भीतर नै होके पी क्यों ना लेवै? चाचे ताऊआं कै डग डग हांडण की लाग गई। बेरा ना भाई, छोरी का तो दिमाग किसा सै। दुनिया का किमे पान सिरहाणा कोन्या। रकम तक मुंह तो फूक दे। कै साल हो किल्ले बोंदियां नी, पड़े नु कस दे दिए। अच्छा राशि। के रे बाबू? के रे, आखिर दुनिया का बेरा ए कोन्या, कोई जबान का कोई धन कोन्या। आप इन कै साल हो गए किल्ले बोंदियां नी। मैं तो सोच्या अपना, अपना दे देंगे किल्ले, वो तो नु ल्याम तोर किसे दे दी पानी। ये दूसरा कै गया पूछण, नु बोले तन्नै के बेरा कोन्या, स्याणा आदमी सै, किल्ले तो पहले ही उठ ले सै। इब 1.5 किल्ला सी, इसमें के होगा अपने? पर उनकै जाण की किसने कही थी, थारे तक है? उन आली तो बता ही दी थी, 35,000 रुपया में चले गए। अरे भाई, को ध्यान रहा ना, मैं तो चले गया भाई पूछण खातर। मैं किमे घर है गलती यार दिखा। कुछ कोनी होया करे। ते कुकर काम अगले ने 70,000 रुपये पहला दे रखे हैं, वो डबल देने पड़े हैं। अच्छा रे, फिर तो भाई कोनी बात बना। फिर कुकर गुजारा चाल लगा। अरे अभी तो बरसाम रहे, जवार रहे, घणा सौदा हो सब बता, के के करांगे इसमें? डांगर ढोर रखां सां। बाबू, मेरे तो कहाणी एक के समझ में आवे। बता दे भाई। इब काली साल इनकी खेती लेवां ही नहीं आपां कौन से की। ठीक सै, आपां अपना गुजारा चला लेंगे। जरूरी कोनी होंदा कमा के देना। इनका घणा ऊपर मुंह हो रहा है, जिस तक देगी नहीं काला खेती आ, खारा पानी ला ला के ना आग जमुआ देंगे। या बात मन्ने कही थी, मान लो म्हारा ट्यूबवेल का मीठा पाणी सै, तो हम क्यों खामखा जमीन तुड़वाओ सो? बोले, ताऊ पैसे फालतू दे सैं, फालतू पैसे दे रखे सैं। जिबे तो कहूँ हूँ, 8000 रुपये दे दिए किल्ले गेल। हाँ, जिबे तूने दे दिया। घेर में जाके आऊँ मैं तो एक बार। जाया भाई ले, के करां? फिर उनका जाऊँ कि कप्तान कभी ना दिए हो तो पूछे हूँ तो। जाया हो, देख लियो। हाँ, किमे का तो 2-3 किल्ले तो मिल ज्या, गुजारा हो ज्या। देख लियो तो, ज्यादा महंगे ना चढ़ाई दियो। कितने की कह के आऊँ? इस आली जमीन तो इसी ही है। 15-16 हजार ठीक सै किल्ले के। चढ़ण भी कोन देवै, बेइज्जती मत ना करवा लियो। 24-25 तक देव ना तो ठीक सै। ठीक सै तो भाई, मैं इबे जाके आऊँ सूं घर नै, पाछे जाऊंगा मैं। नीलम, बस लिकड़ ली घर तै, बस नै रोक लिए, जाण मत दिए। एक काम। ए महारानी। हाँ, वो बस कह दे, नू कह दे, 1 मिनट में आ जाएगी। काट दे इसने तो, और जा मेरी खातर चाय बना के ल्या दे। दिव्या, वो बस आ रही है, बस स्टॉप पर खड़ी है, वा लिकड़ जागी। ये पी तो थी तन्ने चाय। फिर के बात, मैं दोबारा कोन पी सकूं? क्या हो गया? माँ चाय की कहवै है वो। तू जा बेटी, मैं बना दूंगी। कित्ते भी कोन जाणा, चाय बना के मन्ने दे के जा अर फेर जाइए कड़े जागी। तो मन्ने पैदल जाणा पड़ेगा फिर स्कूल ताईं। मेरे लेके चाहे पैदल जाइए, चाहे गोडा की सड़िया जाइए। दिव्या। कोई बात ना। के करे बेटी तो ये? ए, जा, जा, मैं बना दूं बेटा, जा। ना, मैं ये तू पैदल जाएगी फिर? माँ, अड़ै बैठ जा। और दो कप बना लिए, एक माँ भी पी लेगी। माँ तो किते गंगा जल पींदी ना, माँ भी पी लेगी, तेरा भर जाए थोड़ा सा। क्यों बावली हो रही है? ना, या औरत फत फत करती जाएगी, अच्छी बात सै। जमा शर्म तार के रखी है, इतनी भी गेला नहीं लाग्या करैं सैं। ठीक कह रही हूँ, थमने तो सिर पे बैठा रखी है, और मैं जो भी कर रही हूँ ना, थारा ही फायदा खातर करण लाग रही हूँ। ए, मन्ने कोन चाहिए इतना फायदा, यो फायदा और नुकसान भी तेरे घर ने सोच ले जाके ने, आड़े ना तू इतना दिमाग चलावे। तू मंद बुद्धि और तने ज्ञान कोन्या। मंद बुद्धि और, जा बेटी, या तो नुए करी जाएगी परड़ परड़। यो ही सिखाया के तेरे माँ बाप ने, निरा ताता पाणी ला के दे दिया तने, टाली कर दे बनाण की। हाँ ए। इसा के तगाजा सै, कड़े जागी? स्कूल में जाना था। स्कूल में जाना था। ठीक बना के लाई थी चाय तो। जब बढ़िया बण रही हो तो मैं पी ना लूँ। या चाय ना स्वाद थी तो इन डोबरिया ने की फोड़ा सै? आ क्या रसोई ने गेला लेगी? ना पसंद आई तो बना के घर पी ले। क्यों माँ, आज तो पहले भी तो बढ़िया चाय बनाया करती, आज कौन सी बिजली पिड़ गई? बोहड़ के बना दूँ फिर। ये तू जा ना, बावली हो रही, जा, जा। हाँ, जा, जा, टेम दे रखा होगा। किसने दे रखा है? मैं मारूंगी थोबड़ी को पर खींच के। मैं नू कह रही माँ, तू पछताओगी, ठीक सै? पछता रखी नहीं ना ले। निन्ने ना ले। ड्रामा हो रही सै। लाग रही भांडा की तरह बना बनाण में। गलत कोनी कहंदी मैं। हाँ, तेरे हित की कहण तो सही भी ना कहंदी। ठीक सै। आगे ज्ञान बांटण ने। फिर तेरी सासू ने के बकस दी होगी तै? जी म्हारे के इतना टूक ना उतरण देंदी। सासू ने तो ठीक कहूँ हूँ। म्हारा सही घर चाल रहा था, तू ना आई थी जिद, तन्ने ना काम दम घेर रखे आड़े। तू सारा कह्या माना करती मेरा पहली, इब्बे बेरा नहीं सै कौन सी घुट्टी प्या दी तेरे तै। ओहो, प्या रखी घुट्टी। इब लागी रही सारी दुनिया घर के। आप कर लूंगी मैं, तन्ने ना कहंदी। करेगी भी के, बहू आए पीछे ये घर का काम करना तने। कोनी तू, के बेरा के उमाला है रही सै। डट जा, पछताओगी, ए देली में रोओगी माथा पकड़ के ना। फिर कही बेटा तू ठीक कह थी, या बहू कोनी किसे भी कर्म की। किसी की टीप पै जाएगी ना, तो इसका पले हो जाएगा, बाड़ी का खुड खड़े हो जाएंगे, नहीं तो बढ़िया किल्ले मिल जांदे। आला कड़ा टोटा माथ लग गया। ये कौन हुआ है? वो नया शिकारी। ठीक है जी। सही हो गया, पड़े पागे। और बस लिकड़ गई आज, एक बार चल लेना है, किसी की मोटरसाइकिल पूछ के बस स्कूल ते छोड़या। और डट जा फराटो। कौन था यो? गाम में का था कोई, भी की छोरी होगी चौथी पांचवी क्लास में, उसके एडमिशन खातर पूछा था। वो हेडमास्टर है तू? आ प्रिंसिपल है, आ एसडीओ साहब है, के सौदा तू? तो स्कूल में तो मैडम लाग के रही हूँ, नू ही पूछा था भाई स्कूल किसा के है, किस तरह का स्टाफ है। फिर नू बताई, इसकी छोरी नाड़े क्लास दे तू? जाना तो स्कूल में पड़ेगा ना, तो योड़ा पूछ के ऐसे कहता कि उरा पूछने बात बनेगी। तो मैंने यही बात कही है ना तै कि भाई आप स्कूल में आ जाइयो, पूरी जानकारी आपने स्कूल में ही मिलेगी। घणी स्याणी ना बना, चल घर कनी हो ले। स्कूल में जाना है। मैं ही बना दूंगा तना अध्यापक ही बे, मार मार डंड के अड़े, वो गाम तमाशा देखेगा। तो नू क्या तो बोलने लग रहा है, तमाशा तो इब्बी दिखाने लग रहे हो। हाँ, तो गली में लाग रही, खुला मुंह लाग रही, सब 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 बात मान। कर रही थी पल्ला नू करके ना, आपने ध्यान ना दिया होगा। हाँ, मेरा बेटा लाग रहे हैं, आँख तो होगी। आगे ना ले चल। स्कूल में कौन जाना है फिर? कौन जाना स्कूल में? सर, फोन करके नाट जाऊंगी फिर, आज कोनी आती है। तो और बालकां ने शिक्षा देंदी देंदी मन्ना ना अनपढ़ बनाई दिए तू अड़े। किसी बात करन लाग रहा, अनपढ़ वाली कौन सी बात सही में है? रहण दे, मेरे किमे लिकड़ जाए, अड़ै पहलां दुखी कर राख्या हूँ खेतां नै, उसे में सूत कोनी आंदी, तैं एक और लड़ाई घाल ले। तो के बात हो रही है, बता तो। चा बढ़िया बन रही है बाबू। हाँ, चा बढ़िया है बेटी। सपेरा बना के दे गयो, निरा ताता पाणी मेरे पे। धर दे इस बैग नै। क्या हो गया रे? कोन जाणा बाबू। क्यां तै धर दे बैग नै? के बात होगी, क्यां तै कोन जाणा? नू बता, इस गाम की बहू सै अक भाणजी? बहू सै। तो फेर लंगवाड़ियां गेल ओड़ै गली के मां खुला मुंह लाग रही बतलाण। देख्या, कितने दिन तै या बात तो मैं कह रही थी, इसका घर तै पां बाहर ना काढो, किमे ना किमे गुल खिला के आ रही होगी या। माँ, इसी कोई बात कोनी, वो स्कूल के एडमिशन खातर पूछण लाग गया था। अर इन्नै गलत समझ लिया, पहलां कर रही थी। अच्छा, मतलब उरे भी म्हारी ए गलती है। अर के जुलम हो गया, फेर पूछ भी लिया कर भई, स्कूल में बालकां नै पढ़ाओ सो, तो नू तो कहा कर भाई, म्हारे बालकां के दाखले हो जाएंगे, ना हो जाएंगे। एक बात बताऊं के, किसे के घर ना चले जाइए, अर किसे बात की अगला हाँ भरगा ना, अर जे सर में खाज कर गया, तो वो बात में कच्चा है, ठीक सै। अर वा कहाणी इसके गेल्यां, पूछ पूछ लिया उसनै, कितनी फीस अर कितनी फलाणा धिकड़, जे छोरी का एडमिशन करवा दे तो मेरा कान पकड़ लिए। अर चाहे करवाओ चाहे ना करवाओ, आंदणी आगे ले कसक मारे। कोन आवे स्कूल में। ले उरे दे। तो नाट जाऊं मैं, आज आंदी कोनी। ना, कदे कोनी आंदी, आज कोनी, नू कदे मैं कोनी आंदी खेत उसमें। नू किस तरह काम चालेगा, महीने के 12,000 आऊं फिर। आप चाल जाएगा माँ, खेत में जाएगी मेरी गेल्यां। आज तो पहली कोन चाले थे का, बराबर कमाओगी, कस्सी चलाओगी, आपे कमाई में बरकत हो जाओगी। एक तो घाम में मरे, एक छाया में, फर्क तो सही। इतनी होड़ ना ले बाबू, या पगड़ी सिर पर उतर जाओगी तेरे धूप छाया के चक्कर में। ठीक सै भाई, करो वो कर लियो ना। मैंने को था उनके देवड़ी वा टीपी पाट गी, वा नई लेणी पड़ेगी। यो खेतां तै के ले लिया, डबल देणे पड़ेंगे काले। 4000 रुपये और लाग जाएंगे भाई, एक टीप और लिया, वो नहीं देखी जाएगी और के बना। तो 4000 क्या क्या होंगे, बहू का भी स्कूल छूट गया। इब यो बताओ कितना होंगे? इब या स्कूल में नहीं जाएगी तो म्हारे घर ना रुपये कोनी आओगे के माँ, काम कोन चले यू? तो फिर आओगे कितना भाई, आए तो कहूँ, किसका घर पाट के ले आओगा? मैं आप ले आऊंगा। तो उल्टे देने पड़ेंगे। तो देने तो पड़ेंगे। तो देख ले भाई फिर। भाई ठीक कहने लग रहा है और ठीक कह रहे हो, ना भेजे तो ना भेजे, अगले की बहू, तुम क्या खातर जोर लगा रहे हो? ना, हम तो के जोर लगां बेबे, दो रोटियां खाएंगे और हम भी खा लेंगे, फिर म्हारे के जोर आओ सै। मैं देखूं हूँ, भीतर धरे होंगे रुपये। ठीक सै, लिया भाई, भीतर धरे होंगे, जिद्दे तो लिया होगा, बता ले। बेरा है कोन के ढूंढ में के चल रहा है। घर का मैं कर लूँ थी, स्कूल में या पढ़ाया हो थी, टाइम चाल रहा था। और फिर 2 बजे घर ना आ जाए थी, इससे बढ़िया काम के होगा? सवेरे जाना 9 बजे। शुक्र मना, इब्बे तो बेरा पाट गया भाई ने, जा करके ले आया, घर में रहोगी, ठीक रहोगी, और जब बाद में बेरा पाटे तो टोही भी कोन पाओ थमने यार। बात तो ठीक कह सै, अर छोरे के आगे तो बेबे जाण की कोनी बोली मैं, इब मेरे बात समझ में आओ सै। आज गाल में टोकी सै, अर तड़के घर में भी आऊंगे। यो तो ठीक करया छोरे ने, टेम तो पहले ही स्कूल छुटवा दिया। मैं तो कई दिन पहले तो समझा रही थी, पर कोनी बेटी, हमने तो पीछे दिखा थे, मगर का काम चाल रहा सै, ऊपर की ऊपर एकला छोरे के ऊपर पड़ रही थी दुविधा सारी। इब के करें? तो खेत में कमा लेंगे। यो फ्री में ना आ रहा था, पीसे लाग रहे थे इसका, भीतर भी टेक सको थे। फिर मैं क्या हाथ टेक दूं, मन्ने क्या चाहिए? कह तेरी बींदणी ने, करेगी काम वो भीतर पड़ी। बस भीतरे पड़न जोगी सै वा, और कोई काम कोनी उसने। पहले तो चढ़ा लो। इब तो लगा ले इसका हाथ है। मेरे पे कोनी उठायो। ज्ञान बांटण लाग जाए सै जिद्दे। आ जा। उठ गया तो बहू लिया रखी सै। कह्या कर उसने काम की। अरे भाई, चोखा आ गया तो टाइम पर। ये कूलर ने भीतर नहीं टिकवाऊं बेटा। गर्मी में 1 मिनट कोनी सरेगा, और नया लेण का ब्योंत कोनी। एक बात बता दो ना, मैं इस घर में पां टेकूं जिद्दे काम तैयार पाऊं थारे। तो भाई, बारिश आ रही सै, मन्ने के नु बेरा था नु आ जाएगी एकदम तै। बारिश वाली बात कोन्या भाई, तेरी बींदणी किमे काम का हाथ कोन लगावे। क्यों, के हो गया इबे? बूझ उसने, क्यों ना करती वा काम? तू उसका गोली लागण दे, मन्ने को थमा। हाँ। किम पीसे पड़े हैं के? ना रे, पीसे कितना आऊं थे भाई? देख माँ जी, उसका भाई आला का हिसाब करके आया हूँ। 24-25 हजार रुपये ले लिए बता इसने पाछली साल वाले। अच्छा रे। इतने दिन रुपये देवांगे ना, तो अपन फिर खुद का ट्रैक्टर ले आवांगे। ट्रैक्टर कित्ते ले आओगा भाई? अपने धोरे के पीसे सै? घणे पीसे की जरूरत कोनी, 2 लाख रुपये चाहिए हैं, फिर छठा महीना फसल भरी जावांगे। 2 लाख की बात करे सै, 2 रुपये कोनी, आधी हाण उस गैस चलाण नै माचिस कोनी पावे। माँ बेटे किसे बावले हो रहे हो, क्यों आपस में जिद रहे हो? थम ध्यान दो थोड़ा सा घर की कानी, थारा घर में सोने के अंडे देने वाली मुर्गी सै। हैं? के बोलण लाग रही सै? कड़ै मुर्गी दाब राखी सामने, ये मुर्गे मुर्गिया की बात ना करे, साफ साफ बता दे के बात सै। वा देख भीतर पड़ी, तेरी बहू का बेई कहूँ हूँ, उसने कह दे, ले आओगे अपने पीहर तै। या बात तो ठीक कह सै। आज तै हमने तो किमे कोनी मांगी। मैं करूंगी बहू तै बात जाके ना। अर भाई, यो कूलर धरवा दे भीतर, क्यों गाळण लाग रहा सै? कूलर कित्ते ना धरना, रात नै आड़े ही खाट बिछा के फेर सोंगे, लाइट कोनी आवे जा। ठीक सै, ले डोरी धर दे, डोरी के रस्सी। कड़े गई गोली, इसमें गेर रखी थी। रीना। हाँ माँ। माए, एक गोली मंगा दे ना सिर दर्द की, पाई ए कोनी, इस बैग में भी गेर रखी थी किते। गोली गाली तो पाछे ले लिए, एक बार जो मैं कहूँ ना उस बात पे ध्यान दे ले। हाँ माँ, बोल। मींह आवे के बाहर? ये कित्ते बजमेली कोनी पड़ रही, और पड़ रही सै तो फिर तन्ने के ध्यान सै, चाहे किम्मे भीजी जाओ, किम्मे गली जाओ। मैं न्यू कहूँ सूं, भाई के पीसे का बत्थड़ बंध रहा सै, और वो प्रदीप के नाम ट्रैक्टर ले आओगा और पीसे की सै कमी, तन्ने बेरा ए सै। आज ते हमने तो जरूरत थी ए कोनी। और ब्याह में भी 1 रुपये का रिश्ता लिया था। तो माँ, मैं यह बात तो कहूँ, ब्याह आली तो चल थारा वो बड़प्पन था, तुमने 1 रुपये का रिश्ता लिया। अरे स्कूल वाले तो मेरे गेल गेल घरां लाग जाया करते, रुपये कड़े हैं मेरे धोरै? तेरे धोरै कोनी कहूँ बेटी, घर के अपनी छोरी खातर तो करे ही सकें सै। घर के मतलब? तेरे पीर में तै। तो माँ, पीर में मेरा छोटा भाई है एक, ब्याह राख्या ना त्याह राख्या, काका काकी उसका काम चलावे हैं, हैं? वो बेचारा कित तै ल्याओगा रुपये, पढ़ने लाग रहा है वो तो। पीसे का कोई घाटा कोनी होया करे, छोरी खातर तो आधी रात नै पीसे आ जाया करे। क्यों, तेरा उड़ै जन्म कोनी था, कोई हक कोनी था? तो माँ, जन्म था तो वो न्यू थोड़ी था, मैं उड़ै तै पीसे ल्याऊंगी, आड़ै काम चालेगा उन पीसे तै। और जै रुपया का घाटा ना है, तो तेरे बेटे नै कह दे, वो ले आओगा किते तै ओळ सोळ करके। कित तै करेगा ओळ सोळ? जै ओळ सोळ होंदी तो तन्ने क्यां नै कहंदी? और करणा पड़ेगा, कौन सा इसा भाई सै के अपनी बाहण का सहारा ना लगावे? मन्ने तो आज ती लाग्या कोनी, मेरे भी तो भाई काल ती लगाया करते। माँ, वे भाई सहारा ला दिया करें जो नौकरी लाग रहे हो, मेरे तै बड्डा हो भाई, बढ़िया कमांदा हो, हैं? छोटा है माँ वो, किमे कोई बात कोनी, भाई है ना, चाहे छोटे और चाहे बड़े हो, भाई तो भाई ही हो सै। छोटे तो बड़े होंगे। फोन मिला तेरे भाई धोरै, कित सै फोन तेरा? माँ, फोन मिलाण वाली कौन सी बात सै? बावली बातां में किमे कोनी धरया, ठीक सै? तो हाँ, हाँ, मैं करूँगी बात। बात कर, न्यू कह भाई, न्यू न्यू जरूरत पड़गी और साधनी पड़ेगी न्यू कह, न्यू काम ना चाले। बालक सै वो बे। उसके पोतड़े ना सूखे, समझ गई? सारा ज्ञान सै आजकल आळ्यां नै। बालक सै, बालक ए रही जागा, आड़ै दुख पाई जाओ बता। एक तो एक तिगनी माई से दो लेके आई, हमने कदे नहीं कोनी। हेलो कपिल। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे। किस मुंह तै मांगूं माँ? मुंह और किसे का ना, अर चाहे मेरे ला ले ले मुंह, तेरे पर ना बोल्या जांदा है तो कह दे न्यू कह भाई, तेरे जीजे नै जरूरत पड़ रही सै। वो यो तो इतना दुख पावे, अर यो कच्चे काट रहा सै। रोण की जरूरत कोनी, ये हंसी खुशी बात करया करो, साधन ले आओगा, फिर किस्त दे जावांगे। 2 लाख किमे घणी बड़ी बात कोनी। बोल दे। हाँ, हाँ, हाँ। हेलो। ठीक है ना रीना तू? अरे रीना तो ठीक सै बेटा, आज थोड़ा सिर में दर्द हो रहा सै बेटा। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। बेटा न्यू कहूँ थी, हाँ। कह की तो राजी कोनी थी, फिर कहनी पड़गी। बोलो मौसी, के होया? प्रदीप ट्रैक्टर लेवे सै। अर तन्ने बेरा ए सै बेटा। ट्रैक्टर लेवे है? हाँ, दुनिया भर की के नाम सै भाई के पीसे लागे, जिद या सलाह बनाई सै, माँ घर का ट्रैक्टर हो जाएगा, पीसे बच जाएंगे। अर रीना इस बात नै बेटा सोच कोनी रही। ना, बढ़िया बात है मौसी, वाए बात सै, गाड़ी होने कितने हो, उतने बढ़िया बात सै। हाँ, हाँ, तो बेटा एक बात और सै ना, 2 लाख की जरूरत सै, तो थोड़े से हम करांगे, थोड़े से थाम करो बेटा, 2 एक लाख का जाब्ता। 2 लाख की जरूरत है? हाँ, 2 लाख सै बेटा, देख करने पड़ेंगे, न्यू सै ना, इज्जत बेइज्जती का सवाल सै, तड़कै नू कह देंगे, अक बाहण कै फोन करया था, अर पीसे बणे कोनी, या तो थारी ए बेइज्जती सै बेटा। हाँ, वाह, बात तो ठीक है मौसी, लेकिन इसकी बात तो खेती बाड़ी भी इतनी बढ़िया ना हुई। कोई बात कोनी बेटा, अर मन्ने विश्वास है मेरा बेटा नाटै कोनी, जरूर करेगा। के बात? बेटा, अळग अळग ना बोल। थोड़े बहुत कम तो सर जा मौसी। ना, ना बेटा, पूरे 2 लाख है, कम काम तै ना काम चालै। चलो, पूछां मौसी किसे तै। भाई, खिचू खिचू ना करे मेरा चांद, तन्ने बेरा सै, छोरे कै पसीना आ रहा सै जमा। अर तू तो अपने जीजे की परेशानी नै समझ सकै है बेटा, जाणे सै नै। तो मेरा पीना तो मौसी ट्रैक्टर थोड़े दिन बाद में ले लेगा। बेटा, तन्ने के बेरा, भाई आळ्यां के नखरे चढ़ रहे सै। राम जी गुजारा कर दे, ट्रैक्टर मिलदे कोनी, फेर वा खेती सूख जा सै, के फायदा बेटा, बता। तू ए बता दे या बात। हाँ, वाह बात तो ठीक है मौसी, लेकिन इतने रुपये तो होएंगे ट्रैक्टर वाले जितने। ना, ना। भाई, देख, बुरा मान बेटा चाहे भला मान, 2 लाख तो करने ही पड़ेंगे। चलो ठीक है, मौसी करांगे फिर। हाँ, तेरी बेबे तै बात कर ले बेटा। फोन कह दी ना तन्ने, बस। फिर? मेरा मुंह ना पाटै। क्यां तै कोनी पाटै बेबे तेरा मुंह? कोनी कही जा मेरे पै, किस मुंह तै कह दूं? मेरे तै छोटा, अरे मन्नै देणे चाहिए उसतै, मन्नै सहारा लाणा चाहिए। हो, बाहण कै कदे ना होया अक अपणी बाहण का खावैगा वो। जब भाई हो ना सही, तो बाहण का दिया करै सैं, लिया नी करै कदे बाहण, बाहण का तो कदे पाणी भी ना पी के जावै, असल भाई हो तो। जब तो बड्डा काळजा करके दिखावैं थे, हमनै बहू नी बेटी चाहिए है। फिर के बात होगी? रुपये का रिश्ता लेवांगे। आंट भीड़ में तो दिखा दी ना औकात माँ तमनै। ये औकात पौकात का तो बेरा कोनी। बात कही सै ना, और दाब दे दिए पाछै तै फोन करके। न्यू कह भाई देणे सैं तो देणे सैं। हाँ, भर ली ना मेरे भाई नै, दे जाएगा। खिचू खिचू करै था। हाँ। मन्नै कोनी विश्वास, देण आ जाएगा जिद की बात सै। वा कहावत तो सै, फिर कह कोनी सकदी। फिर करेगी आड़ै भूंडा मुंह, फिर न्यू कह देगी टोंट मारै सै। कहण में भी कसर छोड़ दी तमनै, दिखाई दिया अपणा असली रूप। मैं तो न्यू कह्या करती, हे भगवान, इसे सासू ससुर सब नै दिए, पर ना, इसे किसे नै ना दिए। फोन पे बता दो ना, इसा के काम हो गया। चल ठीक सै, तो आज शाम वाली 4 बजे। दिव्या। शाम नै आऊंगी मैं 4 वाली तै। ठीक सै। हाँ माँ। किसका फोन सै? तेरे जमाई का फोन सै। तो के कह सै? किमे काम हो गया, फोन पे न्यू बताऊं कोनी मैं, घर नै आ जा फिर बताऊंगा। अच्छा ठीक सै बेटी, फिर चली जाइए तो। उसकी के रही जिस खातर तू गई थी बहू धोरै? करे ही पूरा गंडा तबीज सा करके बांध दिया। फोन मिला के अर रोण लागी। मन्नै तो खोस के सारी बात मन्नै ही कह दी। मैं बेटा 2 लाख चाहिए सैं, अर थाम ए नी करोगे तो और कौण करेगा? मैं तेरे जीजे नै चाहिए सैं, मन्नै ना चाहिए। यो तो बढ़िया करा। और एक बात और सुण, इब मैं जाऊँ शाम नै घर नै, कदे मेरे पीछै तै फेर ढीली पड़ जाए, ढीली ना रहिए, ठीक सै? ना, तेरी माँ नै इतनी कमजोर ना समझै। जाण सै ना, जिस बात पर अड़गी तो अड़ ए गई। वो तो मन्नै बेरा है, बात पर ना अड़ जाया करै, बिना पिंदी का लोट्या है, जिसनै बहका दे उस्से कानी चली जाएगी तू। मन्नै तो बेरा कोनी था, इब मन्नै बेरा पाट गया ना, इब देख तेरी माँ का रूप किसा किसा ल्याऊंगी। फिर ठीक सै, ले मेरी तैयारी कर दे, जाऊँ मैं भी। तैयारी के करणी है बेटी, चार सूट तो ले रखे बाजार तै, अर चार कर दिए मेरी संदूक में तै, बढ़िया बढ़िया सूट सैं, तेरे मामा के तै लेके आई। ये तो माँ आठ ए हुए हैं, आठ सूट का के नेक सुगन हो है? हाँ, तो एक दो और कर दूंगी, अर एक दो वा भी तो देवेगी। हाँ, फिर ठीक सै, वा अपणी ओड़ी तै देवेगी, तू तेरी ओड़ी तै 11 कर दिए पूरे। हैं? हाँ। बावली बात क्यों करै बेटी, फेर आ जाइए, इस बहाने तो फेर आ जाएगी, ले जाएगी। 11 ही भी कर दिए, फेर आऊंगी तो फेर लिया जाऊंगी। तो 11 का के सुगन सै, मैं तो 21 ए कर दूंगी फिर। खुश है? फिर एक तेरी सासू का कर दूंगी और बटेऊ की सुपारी कर दूंगी। कर दे तैयारी सी, मैं भी तैयार हूँ, फिर जाऊंगी। भले वा कर दी तन्नै तो माँ मेरा बांध जूड़ के धर दे रही है, जो किमे लेणा देणा सै। छोरी काळजा तो बड़ा सै देखण नै, छोरी तो न्यू चली जा जणू तो मंडेरे की चिड़िया उड़गी। आ जा। ओहो, मन्नै भी चिंता मेरे घर की, कई दिन हो गए आई नै। छोरा बेरा कोनी, इब ताईं कोनी आया, कितनी देर होगी? देख, पीसां खातर देख के हड़खाई हो रही है, शर्म आवै थोड़ी घणी। पैसे मंगा कर रिश्तेदारी में। तो और के बता, कोई काम पड़्या करै, रिश्तेदारी कानी भाज्या करै। गाम में कितना गूठा टेकै, तड़कै दो दिन पाछै ब्याज खातर लोग खाल पाड़ेंगे, तन्नै के बेरा, म्हारै बात धर धर के नी वे। तू कितने की ल्याई तेरे गाम तै? तेरे गाम तै मंगवा ले, क्या आग लाग रही सै? फिर मेरे गाम तै तो के नाम सै, हो लिए टेम, इब तो नई नई रिश्तेदारी पकड़नी चाहिए। टेम है। ओहो, मोटरसाइकिल रुक्या सै दिख, आ ही गया। छोरी आला छोरी दे दे, इसतै बढ़िया और के करोगे रे? डट जा नै। ठीक कहूँ सूं मैं, पता पाछी कोन्या हो। हाँ बेटा, आ जा। देख, मैं कहूँ थी ना, मोटरसाइकिल रुक्या था। आ गया बेटा। राम राम बेटा, राम राम। मौसा राम राम। बैठ जा बेटा, उरै से आ जा बेटा, उरै आ जा। वो सर। और ठीक हो मौसा? मौसा तो ठीक सै बेटा। प्रदीप घर में किन्ने गया? कित गया? उरे से। और रीना ठीक है बे? ठीक सै बेटा, रीना का के थोड़ा सिर में दर्द हो रहा था, वो ले ली थी कल गोली, होगी तो ठीक। जै ना आराम होया तो और ले ले गोली गाली तो। ना भाई, डॉक्टर नै दिखा दें, के गोलियां नै बता। प्रदीप बेरा ना किन्ने सै, ओ कर था। पूरे 2 लाख सैं ना बेटा? हाँ, पूरे 2 लाख। इसनै गिणा दे भाई। ठीक सै। क्यों है मौसा नू किस तरह छो में बोल रहा है? अरे तेरे मौसा की तो आदत सै बेटा, बेरा कोनी, न्यूए खाऊं पाड़ू राखी जा 24 घंटे। माँ। बेटा, और ठीक है। माँ। ए, तेरा क्या हो गया? क्यां तै रोंदी आवै सै? क्या हो गया है? हाँ बेटी। क्या हो गया? माँ, तेरा जमाई नू कह है, 3 लाख रुपये अपणे पीहर तै ल्या, तो घर नै आ जाइए। 3 लाख? बावली बात करै सै के? 2 लाख ती तो छोरे ती कही सै, म्हारै धोरै कड़ै रपिये आवैं थे। इसी बावली बात ना करै बेटी, देख ना पसीना आ रहा मेरे तो पहले ही नी। क्यों माँ, ये भाभी का भाई यो भी तो लेके आया 2 लाख कड़े तै। फिर? तो इसका भाई भी कर देगा 3 लाख। ठीक है छोरी, दे देगा प्रदीप भी वे। क्या के 3 लाख है? बेटा, इसका बटेऊ न्यू कहे, 3 लाख लेके आ, जिद आइए, ना तो आइए ना आड़े। क्या के मांगा हो? के बेरा मन्ने के बिजनेस खोला है, मेरे तो ट्रैक्टर चाहिए था, जिद मंगाए थे हमने तो। बाबू, गाड़ी लेण की कहवे है वे, घणी गर्मी होगी मेरे पे, बाइक पे कोन ड्यूटी जाया जावे, जा करके गाड़ी ले आऊंगा। तो फिर ड्यूटी पे जा तो बींद गाड़ी लिया होगा पीसा की। बेटा। लेके तो आड़े ते जाणे मन्ने। लेके आड़े ते जाणे? किसी बात करे है दिव्या, तेरा दिमाग तो ना सटक गया बेटी? क्यों माँ, तेरी खुद की बेटी घरां रुपये मांगण ती आई तो दिमाग सटक गया? तो मैं भी तो किसे घर की बेटी होंगी, मेरा भाई भी तो किते ते ल्याया होगा हाथ पांव जोड़ के ने, इसका भाई भी ल्याया होगा किते गूठा टेक के ने, दे गाड़ी छोरी ने। मेरा भाई कड़े ते ल्याओगा? अरे भाभी, भाई ने तो तेरे पे कितने पीसे मंगाए ना, मन्ने ही भड़काए थे ये, मन्ने ही कही थी तेरे धोरे मांग लेंगे, और आज भाई मेरे पे भारी पड़ गई। मतलब? मैं हाथ जोड़ तेरे आगे। मेरे ती खड्डा खोद्या तने, और आज उस खड्डे में आपे पड़ गई दिव्या तू, है? मन्ने कोन चाहिए ये रुपये। ना, ले जा, जे गाड़ी आंदी हो तो। पाट जाएगा पूरा तेरा। मन्ने माफ कर दिए। इसने कह दे, इसका भाई तै माफी मांग। यो बेचारा दो आंगल का के बेरा किस किस का आगे भीख मांग के ले आया होगा। तो किसका घर ना सुक्कन सै? थारी भी तो गलती है माँ, छोरी ने कह दी। फिर मौसी तो ट्रैक्टर खातर चाहिए थे ना। बेटा, वो ट्रैक्टर की बाई के पीसे मांगा था, इसने आग लगाई थी। अक थारा घर में सोने की मुर्गी सै अंडे देण आली, कहंदी क्यों ना? बस बेटा, गलती तो मेरी है, छोट बड़ी लुगाई की, जो इसकी सीख में मैं आई अर तेरे ऊपर दाब दे। म्हारा घर में सोना की मुर्गी कड़े तै आगी? अरे थारा नहीं, म्हारा सब आई यात्री बेबे। बसा बसाया घर मन्ने उजाड़ा भाई तेरा। ठीक, आजकल पढ़ी लिखी हो घर में। कोई बात कोनी बेटा, मेरी गलती होगी अर माफ कर दी बेटा मन्ने। अर अपने पायां पर खड़ी हो, अपने खुद के खर्चे उठा सके, करनी चाहिए काम ये। मेरी बुद्धि पे पत्थर पड़ रहे थे, जो आड़े मैं थारा भी घर उजाड़न आ गई। जिसे करेगी बेटी, उसे भरेगी, ठीक सै? कोई बात ना दिव्या, जे तेरा आज भी समझ में आगी ना, तो न्यू करो, जाओ, वो बटेऊ ने भी समझाओ, मगर गलत करन लाग रहा है, और गलत का ना हमेशा गलत नतीजा निकल्या करे। चले आ जा, क्यों सूना खड़्या हुआ, के बात होगी? बापू, मेरे तो बातें समझ कोनी आई। हाँ भाई। तन्ने देणे पड़ गए ना पैसे, समझ में तो आवे कोन्या। ले वो था पैसे जी, तो समझ में आऊं थी सारी बातें। इसे की पाणी में आग लगाई ओड़ी थी सारी। आज अच्छे भले सुकून में लाई थी। नाच खाओ सो था मैं। कोनी थी, दिन रात तार लगा रखी थी इसने। तार, तारे तो कोन लगाई ना, पड़ तो बढ़िया था तू गिल्ले में। माँ ठीक कह बाबू, गलती अपनी है। सै भाई, मैं तो मानू या बात। जे कोई आदमी न्यू कह देगा, इसको हम डांक मार जा, तो आप भी दिख जाओगा, नीचे पड़दी मरांगे। ठीक है बेटा, छोरी की पढ़ाई थक गई, बेकाम का स्कूल ना, अच्छी भली फीस जाती, ओड़ के माफ हो रही थी, और 12,000 महीना क्या होते, काम चल रहा था गद्दे सी। और के, ठीक है भगवान, गलती होगी। स्कूल पकड़ ली बेटी हटके। कोई बात ना, अपने तो घर की ये बात है, फिर सुलझा लेंगे, इसके सुलझानी जरूरी है, जाके बात करो। जै ना माने ना वो, तो ये ले जाइए 2 लाख रुपये। मैं आप बात कर लूंगा, म्हारे पहले बतेरी गलती हो रही है, और ये पीसे जितने ले आए हो ना, बेटा, अगले के उल्टे समझवा दियो। ठीक है, उनको चाल गया था काम। मैं जा आया हूँ। जा बेटा। चल आगे नो ले। अरे टेम तो आ जाइए रे। अर घणा बोलना ना है तो बोलिए ना ने। खामखा ना रिश्तेदारी का काम सै। भाई, चाय पानी पी के जाइए। चाय पानी कोनी बेटी, दूध बना।